रांची की सच्ची घटना को बताते हुए धर्मवीर बाबा। तो कोनो ठिन हो परसों सभा में हो के लेके जय धर्म में झूठ नहीं बोला तो ली के मुके खाली मरा दे, जाने खाली ली के मरा दे कर बात तमाशा के देख कर बाद उते पे ऐसे करके के एक एक को एक एक उठ उठ के अपन इके तो मन माएंगे काहे कि धर्म कुड़िया रांची नगर टोली रांची ये पीजी हॉस्टल हिके और ये अथी वुमेन्स हॉस्टल हिके यहाँ से हमनी कर आदमी रहत रहे छुरी मन हो हुआ हो छोड़ा मन तो मुझे क्या पता है कि भगत जी को लेके जाना है कहाँ है छोड़ा मन और उमन के तो है कि नहीं, उमन को तो चाल माल का मैंने जानकारी है तस्का लेना है उमन के भगत जी को लेके जाना है, भगत जी को लेके जाना मटे नहीं लेके जाना अपना अथी के देवत रहे वहाँ छुट्टी हो जाए से बड़ा चिन्हवा देते लास्ट में धरा गया। अरे तब दूधा मन मुन माथा टेका तब कहा थे कि नहीं आते रहिएगा हम लोग नहीं जाने थे। छुट्टी मन जा करा कृता जाके पड़ गई चीची अंटे कुकर मन के मन कर बाद उफड़ा रहा सा इधर मन जा बाकी अरे एरन तब लास्ट में खर के नहीं ये गो है हमें ना एक साल हुआ के मरा बच्चा आ चिंतो होला ओए का जा जा ऊपर से सीधे।